परिचय का दी ऐसा गुरु के चेला बानी क्यों है के नाम से बिकाता नहीं प्रयास जारी बा संगीत सिखाता नहीं। ये दुनिया में बहुत लोग कलाकार भइल लेकिन बढ़िया बढ़िया गा के लोग घरे बैठल बा लेकिन टेनी लाल के नामे ऐसा बा गुरु के ही देन ऐसा बा कि टेनी लाल कल गोपालगंज में खेसारी लाल कहले कि बाहर टेनी लाल सही तू गोलू रे जाके चेला बड़ा तारा में क्वालिटी जरूर बा बढ़ले बा। तमाम यूट्यूबर भाई सभे लोग रहे लाइक विमल खइले तो राजन भैया के प्यारा सा टीम बा जितेंद्र बाबा बानी और हमनी के हरेंद्र चाचा बानी दीपक भैया बानी मनोज चाचा हमरा गुरुजी के पिताजी हैं हरिंदर चाचा जी चल गलती हो गई है सॉरी मनोज चाचा हमरा गुरुए जी के गाना है स्केल का बा हमनी के खूब सुंदर राइटर जख्मी जितेंद्र भैया बानी हां बड़ा आराम से बोला हम और हमनी के बहुत सुंदर बलिया के सुपरस्टार गाय ऋतु राय जी जौन की हम हां सुपरस्टार गायिका गाय कहीं चाहे गायिका हमरा गुरुए जी के गाना है कितना बा स्केल कितना बा राजन भैया स्केल कितना बा 3.5 और हमरा के सपोर्ट हमरा के हर मंच पर सपोर्ट करे खातिर चंदन भैया के बहुत अच्छे एंकर चंदन भैया के भी आशीर्वाद बा तमाम यूट्यूबर भैया बाड़े मुस्कान जी तो हार गई बड़ी लेकिन रउआ आ जाए उठी हरवा आराम कोइले बन जाई। हमरा गुरुजी के गाना है एगो लोकगीत से सेवा रही ज्यादा तना हम लेकिन बहुत कम बोले देखी राउर शादी बियाह हो गइल बा हमार नइखे भाई अभी देखी हमार रामपुर खैरा में एगो डांस वायरल हो गई हमरा बुझाता कि 8,97,98,000 चल गइल बा कहीं गइला पर लोग कहता तू ही टेनी लाला हो तार तो स्टेप बड़ा वायरल भइल बा। हां हां त मान ली कि अपना जिला जवार में खाता नहीं कमाता नहीं हमरा गुरुए जी के देन बा ना जी एगो दूगो जीरो पढ़ाई बोलल जाला चली भाव बढ़िया से देखो भाव का लगल हमरा गुरुजी के गीत है कुंवारू में प्यार के कुंवारू में प्यार के मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला लहार में मजा आवेला कुंवारू में प्यार के मजा आवेला कुंवारू में प्यार के मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला हो लूटत लहार में मजा आवेला। कहबे कहनी है कि कुछ क्वालिटी आगे भाव लागल कुंवारू में प्यार के मजा आवेला कुंवारू में प्यार के मजा आवेला लूटत लहार में मजा आवेला हो आगे भाव लगा अरे नैहर के यार
मजा आवेला लूटत लूटत लहार में मजा आवेला। चलिए हमारे गुरुजी का आदेश हो गई, इतना बड़का मंत्र हुए, लेकिन रितु जी एक लाइन रुआ खाती हमको हम एक लाइन तनी रुआ खड़ा हो जाए, यूट्यूब के जमाना बा का चाचा। अच्छा हमरा रितु जी खड़ा हो जाए, मनोज चाचा के तरफ से पुरस्कार बा, हमरा गुरुजी की तरफ से पुरस्कार बा। एक लाइन रुआ खाती को हम आ यूट्यूब भैया लोग से आग्रह करो कि एक लाइन को हम गोल्डन साई भैया आदेश दी एक लाइन कहता नहीं। हाँ निमन को हम निमन ऐसे कहो एक के लाइन कहो, एक लाइन को हम ज्यादा ना कहो। अरे वो ले ली मैं काहे कि हम रुआ के माने नहीं, कभी भी मानो हमारे गुरुजी एक